तेला आप मन ला ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर आज के एक नया ब्लॉग वीडियो के साथ। अगर आप मन हमर चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करू और बेल आइकन का बटन ला क्लिक करे बर मत भुलाहू। तो संगवारी हो, अभी हो गए हे सुबह सुबह के टाइम और हमर मन के काम धाम सबो हो गए हेवे। नाश्ता पानी बनात हे मम्मी हा, अउ मोर बहिनी हा बचे हे कर काम हा पोछा करत हेवे। संगवारी हो, अभी हमर मन के चलत हे पैकिंग। अभी मोर बहिनी ह निकालत हे कपड़ा अपन बर। और हमर मन के भी पैकिंग चलत हे। नहीं, मैं अपन ला निकाल डरे हूँ। हाँ, वो वाले मोर हरे। तो संगवारी हो, ये दे, मोर कपड़ा मन ला निकाल डरे हूँ, बैग ला पैक करे के बस देरी हेवे। अउ हमन कहाँ जात हन तेला देखे बर आप मन ह ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अभी हमन अपन कपड़ा ला पैकिंग करत हवन। ये मोर कपड़ा, मोर बहिनी अब्बड़ अकन कपड़ा ला धरे हवे, जैसे कि पूरा महीना भर रहने वाला है नया। कौन का आ थोड़ा हमर संगवारी में हा पानी समोग आ गे हो, गरम पानी ला, अउ पैकिंग करे बर लग गे हन संगवारी हो मन। त मोर सुंदर से बैग, गुड्डा इतना सुंदर हे। तो संगवारी हो, बने रहो आप मन हा ब्लॉग में, अउ हमन कहाँ जाथन तेला आप मन ला ब्लॉग में दिखाहूँ मैं हा। संगवारी हो, अभी हमन हो गए हन नहा खोर के तैयार, अउ मोर बहिनी ब्लॉगिंग करत हे, एक्टिंग करत हे, एक्चुअली एकर चैनल वाला नहीं हवे। अउ मम्मी अभी खाना बनावत हवे हमर मन बर। पहली बोल दे रहे खाना बनाबे कहिके, ओकर बाद फिर मना कर दे, मत बनाबे, हमन खा के आबो, मम्मी बनाही से कहिके। अउ मम्मी हा जोरत हे बड़ी, कहा दे म अब्बड़ अकन बड़ी रखा हेवे। तो संगवारी हो, बने रहो आप मन हा ब्लॉग में, अउ कहाँ जाथन तेला आप मन ला बताओ। बना रहे ब्लॉग? देखा। संगवारी रे। तो संगवारी, मोर बहिनी के भी नया चैनल बनाबो, तेला आप मन ला बताहूँ मैं हा। अभी बनाए नहीं हन, लेकिन जब बनाबो तो आप मन ला बताहूँ। आप मन सब्सक्राइब जरूर कर दूहू ओकर चैनल ला, मया दुलार बनाए रहो। संगवारी हो, हमन ह जाए बर रेडी होवत हवन। अउ आईना सामने खड़े, अभी स्कार्फ बांधत रहो ना, जस्ट हमन अभी निकलने वाला हन। अरे मोर बहिनी एती ओती बैग ला धर ना। एती हमन ह निकलत हन। लम्बा बाय बाय। चल जा बाय। बाय। बहुत डर लगत हे। संगवारी हो, हमन ह पैदल यात्रा चालू हो गए हे अउ हमन ह कुछ देर में अभी चौक में पहुंचने वाला हन। ए हरे ओवर ब्रिज। कौन से चौक हरे तेला अपन कमेंट में जरूर बताओ। अरे अंकल भी और अंकल हा बुला हे। हमन उतर गए हन अउ बस एदे खड़े हेवे, इही बस में बैठबो अभी हमन ह जात हन। ये तो पतोरा वाला हरे का? बैठ जाएंगे सीधा। हाँ, पीछे से बैठबो का, देख लेथन पहले। चला। संगवारी हो, हमन सबसे ज्यादा पीछे में बैठे हन। हमर बहिनी गेट खुले हे पीछे के। तो संगवारी हो, फाइनली हमन आ गए हन नानी घर। अब हमन नानी घर आने वाला रहेन संगवारी हो, तेकरे सेती अपन ल नी बताए रहे हमन नया। तो संगवारी हो, नानी लावत हे चाय। ये दे रे। मधु नहीं पियो कहाथे। काम। नहीं पता। चाय नहीं पियस रे मधु। मधे। तो संगवारी हो, हमर नानी घर ला दिखाहूँ आप। संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करे बर मत भुलाहू हमर चैनल ला।